दिल्ली के अंदर आम आदमी पार्टी की तरफ से महिलाओं को इक्कीस सौ देने की घोषणा की गई थी महिला सम्मान को लेकर के लेकिन ये तमाम पंजाब की महिला है जो इस वक्त अरविंद केजरीवाल के घर के बाहर पहुँची है उनका कहना है कि हजार रुपए की घोषणा पंजाब चुनावों से पहले की गई थी आम आदमी पार्टी की तरफ से लेकिन अब तक उनको पैसे नहीं मिले हैं हजार रुपए का वादा था झूठा था तेरा इरादा था इस तरीके के स्लोगन साडा हक ऐसे रख इस तरीके के तमाम स्लोगन को लेकर के इस वक्त महिलाएं जो है वो प्रदर्शन कर रही है ये बताइए कहाँ से आप आए हैं मैं मोहाली तो पंजाब के सारे जिले तो आज मामा पेना इकट्ठिया हुई डेराबसी जलंधर मुकेरिया अमृतसर संगरूर पटियाला जिले ਅਸੀਂ ਕੇਜਰੀਵਾਲ ਤੋਂ ਆਪਣਾ ਹਜ਼ਾਰ ਰੁਪਏ ਲੈਣ ਆਇਆ ਕੇਜਰੀਵਾਲ ਆਮ ਆਦਮੀ ਪਾਰਟੀ ਦੇ ਸੰਗਠਨ ਦੇ ਮੁਖੀਆ ਹਨ ਕੇਜਰੀਵਾਲ ਜੀ ਨੇ ਵਾਦਾ ਕੀਤਾ ਸੀ ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਕਿ ਜੇ ਸਾਡੀ ਆਮ ਆਦਮੀ ਪਾਰਟੀ ਦੀ ਸਰਕਾਰ ਆ ਜਾਂਦੀ ਹੈ ਤਾਂ ਅਸੀਂ ਮਾਵਾ ਪੈਨਾ ਨੂੰ ਹਜ਼ਾਰ ਹਜ਼ਾਰ ਰੁਪਏ ਦੇਵਾਂਗੇ 4 ਸਾਲ ਪੂਰੇ ਹੋਣ ਨੂੰ ਆ ਗਏ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਆਪਣਾ ਕੋਈ ਵੀ ਵਾਦਾ ਨਹੀਂ ਨਿਭਾਇਆ ਅੱਜ ਇੰਨੀ ਠੰਡ ਦੇ ਵਿੱਚ ਮਾਵਾ ਪੈਨਾ ਆਪਣੇ ਬੱਚਿਆਂ ਦੇ ਨਾਲ ਸੜਕਾਂ ਤੇ ਉੱਤਰ ਕੇ ਆਈਆਂ ਨੇ ਤਾਂ ਕਿ ਦਿੱਲੀ ਦੀ ਜਨਤਾ ਨੂੰ ਜਗਾਇਆ ਜਾ ਸਕੇ ਦਿੱਲੀ ਨੂੰ ਦੱਸਿਆ ਜਾ ਸਕੇ ਕਿ ਜੋ ਸਾਡੇ ਨਾਲ ਵਾਦਾ ਖਿਲਾਫੀ ਹੋਈ ਹੈ ਉਹ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਵੀ ਹੋਣ ਜਾ ਰਹੀ ਹੈ ਦਿੱਲੀ ਦੀ ਜਨਤਾ ਜਾਗੇ ਆਦਮੀ ਪਾਰਟੀ ਦੇ ਸੱਚੇ ਰੂਪ ਨੂੰ ਜਾਣੇ ਤੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਵੋਟ ਨਾ ਦੇ ਤੇ ਜੇ ਕੇਜਰੀਵਾਲ ਦੇ ਅੰਦਰ ਜ਼ਮੀਰ ਜ਼ਿੰਦਾ ਹੈ ਤਾਂ ਪੰਜਾਬ ਦੀ ਜਨਤਾ ਨੂੰ ਪੰਜਾਬ ਦੀ ਮਹਿਲਾਵਾਂ ਨੂੰ ਹਜ਼ਾਰ ਹਜ਼ਾਰ ਰੁਪਏ ਦੇਵੇ ਆਪ ਲੋਕੋ ਕੇ ਵੀ ਫਾਰਮ ਸਬਮਿਟ ਹੋਏ ਨੇ ਇਲੈਕਸ਼ਨ ਤੋਂ ਪਹਿਲੇ ਸਾਰੇ ਫਾਰਮ ਸਬਮਿਟ ਹੋਏ ਆਂ ਕੁਰਾਲੀ ਤੋਂ ਹਾਂਜੀ ਅਸੀਂ ਫਾਰਮ ਜਮਾ ਕਰਵਾਏ ਆਂ ਪਰਵਾਏ ਆ ਉਹਨਾਂ ਨੇ ਇਲੈਕਸ਼ਨ ਤੋਂ ਪਹਿਲੇ ਜਦੋਂ ਇਲੈਕਸ਼ਨ ਹੋਣਗੇ ਤੁਹਾਨੂੰ ਕਹਿੰਦੇ 21000 ਰੁਪਏ ਤੁਹਾਡੇ ਅਕਾਊਂਟ ਚ ਪਾਇਆ ਜਾਏਗਾ ਹਰ ਮਹੀਨੇ ਪਾਵਾਂਗੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਹਿੰਦੇ ਜਦੋਂ ਅਸੀਂ ਜਿੱਤ ਜਾਵਾਂਗੇ ਅਸੀਂ ਤੁਹਾਨੂੰ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ 21000 ਰੁਪਏ ਪੂਰਾ ਪਿਛਲਾ ਵੀ ਤੇ ਅਗਲਾ चार साल हो गया आज तक एक रुपया नहीं देता उल्टा सानू तंग कर दे और सारा पंजाब से आप आए कहाँ से आए तो? से इसलिए आए मतलब इसीलिए सरकार को जगाने हम जनता को जगाने आए हैं कि केजरीवाल को वोट नहीं देनी है आम सरकार झूठी सरकार है झूठे वादे करती है और हम लोगों को पंजाब में एक भी प्रॉमिस अपना पूरा नहीं करा उन्होंने सरकार लाने के लिए उन्होंने बहुत सारे वादे किए जब उनकी सरकार अच्छे से आई है उन्होंने एक भी वादा नहीं निभाया अपना और एक भी पैसा नहीं दिया उन्होंने एक रुपया तक दिखाया तक नहीं उसके बाद तो एक रूपए पहुँचे जीरकपुर ऐसी जीरकपुर ऐसी सिर्फ इसलिए कि अरविंद बर केजरीवाल जी ने जो वादे किए वो पूरे नहीं किए हैं और जिसकी वजह से हम सभी बहने आज हजार रुपए के लिए कि आप हर महीने उन्होंने वादा किया था वो आज तक दिया नहीं है और दिल्ली की जनता को गुमराह कर रहे हैं कि ढाई ढाई हजार रूपए देंगे दिल्ली की जनता को गुमराह कर रहे हैं ऐसे दिल्ली की जनता धोखा ना खाए आशुतोष इसीलिए ये तमाम महिलाएं जो है वो